खेसारी भैया के गाना आओ और ट्रेंडिंग लिस्ट में ना जाओ नंबर 1 पे, ये कैसे हो सकेला। तो हम लोग देख सकता लोग खेसारी लाल यादव के बहुत ही दिनों के बाद खेसारी वर्ल्ड म्यूजिक से वो गाना आइल बाटे, जोन गाना होली के बाटे और वो ट्रेंडिंग लिस्ट में ट्रेंड कर रहते। हालांकि ये बार तनी 6 नंबर पे ट्रेंड करता रहे, लेकिन जब तो ये वीडियो देखवा लो तो 1 नंबर पे जा सकता। हाँ तो ये गाना तबाही मचाओ तो काहे की आवती ही ट्रेंडिंग लिस्ट में चल गई बाटे। तो बताओ जी ये गाना के स्टोरी के बारे में और ये गाना के खूबी का बा, वीडियो के एंड तक देखत रहिए लो। और तो हम लोग के बता दी कि बहुत ही मजेदार होली के गाना बा ही। तो हम लोग देख सकता लो ये गाना की ये स्टोरी बा कि जौन सपना चौहान में हीरोइन के कैरेक्टर नहीं भइले बाड़ी, ओमे वो सुतल लेली और एगो चोर आवेला जौन उनका बैग चोरा के लेके भाग जाला। तब खेसारी लाल यादव आवनन और उनसे पूछेन का भइल बाटे। तब ये दोनों जानी जाला लो पुलिस की लगे रिपोर्ट लिखवाओ खातिर, तब हई वाला गानवा गा देला लो। ना भाई बहुत से लोग बोलता कि ई गाना में अश्लील बा और अश्लील शब्द भी यूज कइल गइल बाटे, लेकिन तो लोग के बता दी हई शब्द जौन यूज कइल गइल बाटे तो एगो कपड़ा के नाम हुए, ऐसे कोनो अश्लीलता ना फैल सकेला, चाहे कोनो भी ई अश्लील गाना नहीं खे। और ई होली के गाना हुए तो ना ही में अश्लीलता उतना दिखावल गइल बाटे, ना ही कुछ कइल गइल बाटे। पुलिस दिखावल गइल बाटे और जौन हीरो हीरोइन बाड़ो और पीछे बैकग्राउंड में डांसर जौन बाड़ो। लेकिन भाई लोग ये गाना में हमारा एगो चीज बहुत ही मस्त लागल, जौन गाना के वीडियो क्वालिटी बतौन बहुत ही खतरनाक बनावल गइल बाटे। और जौन पुलिस बाड़ा लो वो लास्टवा में नाचे लागत लो, ई देखले के बाद तो हम लोग के मजा आवे लगी, जौन की तो लो देखत लो। हाँ तो भाई लोग गाना सुन बोलो तो बहुत ही मजा आई और होली के पूरा फील दियल गइल बाटे। और एमे जौन म्यूजिक दियल गइल बाटे ओमे दम बाटे, तो लो डीजे पे बजा के कहीं भी नाच सकेला लो। और हमके लागत था कि डीजे पर पूरा यही गाना बाजी। तो आज के लिए बस इतना ही, काहे कि हमारे कैमरामैन भाग गइल बाटे, जौन की तो लो देख सकता लो कि हम सेल्फी से शूट करता नहीं ई वीडियो। अच्छा हमको तो अब बात कर देता नहीं कि ये गाना के नंबर देने के बारे में। तो हमारा ख्याल से ये गाना के हम 9 में से 9 नंबर देम, काहे कि गाना में कोनो खराबी नहीं किया। तो लोग कमेंट करके बताइए लो कि आखिर कितना नंबर दे बोलो। तो चैनल पे नए बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो को लाइक जरूर कर दिए लो। मिलता नहीं कि फिर नेक्स्ट वीडियो में। तो लो बहुत लोग सोचत होगा लो कि आखिर हम बाहर में वीडियो काहे बनाता नहीं और इतना बैकग्राउंड में आवाज़ कैसे आता। तो लो देख सकता लो कि काम चलता, वही से बाहर वीडियो बनावे के पड़ता। तो कुछ ही दिन के बाद बाटे फिर से अपना स्टूडियो सेटअप में चल जाए, लेकिन कोनो सेटअप तो नहीं के। तो वीडियो देखत रहिए लो।